शिवाय, नमः शिवाय। अपनी आंखें खोल लीजिए, अपने दोनों हाथों की ये देखो सारे फोटो। नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। इस वक्त अस पुज्जे दे आं अमरनाथ यात्रा जित्थों शुरू होंदी ऐ बडले, उत्थै दिक्खो रंग रंग कार्यक्रम ताईं कि'यां बच्चे अपने आप गी सजा दे न। कोई मां काली बना दा, कोई पार्वती बना दा ते कोई शिव जी दा रूप धारण करा दा। ते किश बच्चे इत्थै अपने डोगरी, जेह्ड़ा साढ़ा डुग्गर कल्चर ऐ, उसी बी प्रस्तुत करने ताईं आए दे न। उं'दे कन्नै साढ़े च इस वक्त न इत्थै विक्रम होर, अस उं'दे कन्नै गल्ल करने आं। विक्रम जी, थुआढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल च बड़ा स्वागत ऐ। बहुत बहुत शुक्रिया। अज्ज थुआढ़ा इत्थै केह् केह् प्रोग्राम हा? अज्ज साढ़ा सर इत्थै इक कल्चरल आइटमां ही साढ़ियां डोगरी, ओह्दे बाद शिवजी पार्वती दी आइटमां ही दो। बड़ा शैल लगदा जिसलै अपना कल्चर गी अस प्रस्तुत करने आं ते होर थुआढ़े जेह् जेह्ड़े कोरियोग्राफर न, थुआढ़े जेह्ड़े ग्रुप बने दे न, और बड़ा अच्छा लगदा जिसलै तुस डुग्गर गी, जेह्ड़ी धरती उप्पर डुग्गर समाज गी प्रस्तुत करदे ओ, उस वक्त तुसेंगी कनेहा लगदा ऐ? सर, सानू बहुत ही फख्र मसूस होंदा जी। ते जिसलै बच्चे जेह्ड़े आंदे न, किश बच्चें गी तुसें परेशानी आंदी होग, इ'यां जे बच्चे डोगरी नेईं जानदे, हां जी, फिर तुसें उं'दे कोलों डोगरी च करवाना पौंदा ते परेशानी आंदी होङन? हां, थोह्ड़ी बहुत सर आंदी ऐ। ते फिर उ'नें बच्चें गी डोगरी कल्चर कन्नै तुस वाबस्त करांदे होगे? बिल्कुल, बिल्कुल सर, उ'नेंगी समझाना पौंदा पूरी, उ'नेंगी जेह्ड़ा ओह्दा मतलब ऐ पूरा गाने दा, ओह् उ'नेंगी समझाना पौंदा। और साढ़े इ'नें पराने कल्चर, परानियां जि'यां साढ़ियां चीजां ही जेह्ड़ियां डोगरी च अजकल जेह्ड़ी जनरेशन खत्म होई जा दियां न, जनाब। अजें नेईं उसी पता। बढ़ावा निं मिलेआ। हां जी। बड़ा शैल तुं'दी बढ़ावा निं मिलेआ। गुड, की जे तुस आपूं बड़े अच्छे इक एक्टर रेह् दे ओ, इक डांसर रेह् दे ओ, ते अज्ज तुस ग्रुप बी चला दे ओ, थुआढ़े ग्रुप दा केह् नांऽ? साढ़े ग्रुप दा सर ग्रेस डांस अकैडमी। अच्छा, ते ओह् बच्चे डांस करांदे ओ, सखांदे ओ? हां जी, हां जी। अच्छा जी, कालजें स्कूलें च बी जाइयै तुस बड़े बड़े शैल, जेह्ड़े, केह् आखदे न उसी, आइटमां करांदे ओ, जेह्ड़े स्कूलां दे सैलीब्रेट करांदे स्कूल। जी, जी, जी। कल्चर आइटमां जो बी होंदे, फंक्शन होंदे न। Thank U. एह् बच्चे न किश, इं'दे कन्नै गल्ल करने आं। गुड़िया, केह् नांऽ थुआढ़ा? निर्मल देवी। ते तुसें बी इत्थै प्रोग्राम करन आई दियां? हां जी। ते कनेहा लग्गा दा जिसलै अपनी डोगरी आइटम पेश करने दा? खुशी होंदी? हां जी। Thank U, thank U. इस बक्खी इक होर कुड़ी बैठी दी ऐ। कुड़ी, केह् नांऽ तेरा? साक्षी चिब। साक्षी चिब। कनेहा लगदा जिसलै अपने कल्चर गी इत्थै प्रस्तुत करने आं, डोगरी गी, डोगरी कल्चर गी, ते शैल लगदा फिर मनै गी? की जे लोक पंजाबी, भोजपुरी जां हिंदी सुनदे, फिर जिसलै तुस आदत पागे ओ डोगरी सनाने दी, डोगरी दस्सने दी, शैल लग्गग। साढ़े कन्नै इक होर गुड़िया होर न, अस इं'दे कन्नै बी गल्ल करने आं। गुड़िया, केह् नांऽ तुं'दा? मेरा नाम अवंतिका शर्मा है। अवंतिका शर्मा जी, पैह्ले बी कदें डांस कीता जां पैह्ली बारी करा दे? यहाँ पे तो हमने पहली बार परफॉर्म किया, बट सर के साथ। जेकर तुस डोगरी बोलो ते किन्ना शैल होग। नेईं आंदी? कोई गल्ल निं, अस डोगरी पुच्छने, तुस हिंदी जवाब देओ। हाँ जी। एह् पैह्ली बारी कीता, इत्थै पैह्ली बारी कीता? हाँ जी, यहाँ पे। एह् बेस कैंप ऐ, इत्थों बडले बडले शुरू होंदी यात्रा ते यात्रियें तुसेंगी बड़ा शैल तरीके कन्नै दिक्खेआ, ओह् दिक्खना, हैं? हाँ जी। ते कनेहा लगदा जिसलै तुस नेही जगह प्रोग्राम करदियां? मुझे बहुत अच्छा लगता है, इतनी खुशी होती है अंदर से कि हम अपने कल्चर को परफॉर्म कर रहे हैं। Very good. पर कोशट करनी डोगरी सिक्खने दी ते डोगरी बोलने दी ते कन्नै डोगरी बुलवाने दी, ठीक ऐ? एह् साढ़े कन्नै इक होर गुड़िया न। गुड़िया, केह् नांऽ तुं'दा? मोनिका शर्मा। मोनिका शर्मा जी, अज्ज डोगरी परफार्म ऐ जां हिंदी? डोगरी परफॉर्म किया। ते कनेहा लगदा जिसलै नेही जगह, जित्थै इन्नी पवित्र जगह उप्पर, जिंदे बाहर हिंदुस्तान दे लोक आए दे होंदे, उं'दे बिच तुसें अपनी डोगरी? बहुत अच्छा लगता है। हम अपने जम्मू को कल्चर के आगे ला रहे हैं, परफॉर्म कर रहे हैं, इससे बहुत लोग कुछ सीखेंगे हमसे। ते जेकर तुस डोगरी च बी बोलो ना, ओह् शैल होग, ठीक ऐ? कोशट करेओ डोगरी बोलने। साढ़े कन्नै इक होर गुड़िया न। गुड़िया जी, केह् नांऽ तुं'दा? कनिका वर्मा। बड़ी शैल, अच्छी गल्ल ऐ कि तुसें मास्क लगाए दा, की जे कोरोना हाले पूरी तरीके कन्नै गेआ निं ऐ। कनिका शर्मा जी, तुस? कनिका वर्मा। कनिका वर्मा होर, में अपनी गलती मन्नना, एह् कनिका वर्मा होर न। कनिका जी, तुसें बी इत्थै प्रस्तुति करन आई दियां? हां जी। ते जिसलै इत्थै दिक्खेआ, इत्थै दा जेह्ड़ा वातावरण ऐ, बड़ा इ'यां भक्तिमय वातावरण ऐ, तुसें कनेहा लग्गेआ? अच्छा लग्गेआ, क्योंकि इद्धर साढ़े जम्मू दे लोक ते सानूं मैक्सिमम लब्भे ही निं ऐ, इद्धर बाहर दे ही लब्भे, तो एह् इ'यां एह् दिक्खने दा मौका लब्भना निं ऐ। ते स्पैशली इ'यां एह् परफार्म। मतलब, तुसें इ'यां बी लग्गेआ कि जेकर तुस निं जाई सकियां उत्थै अमरनाथ यात्रा, ते इ'यां भगत दिक्खियै बी तुसें दिल खुश होई गेआ? बड़ा, बहुत क्या ज्यादा। बात। एह् तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर फेसबुक उप्पर जाइयै गुलिस्तान डोगरी चैनल लिखियै बी तुस अपनियां तस्वीरां बी दिक्खी सकदे ओ, कन्नै जेह्ड़ी साढ़े कन्नै गल्लबात होआ दी ऐ तुं'दी, एह् बी दिक्खी सकदे ओ। एह् तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खा दे ओ। पूरी निगरानी रक्खी दी ऐ साढ़े जम्मू कश्मीर दी पुलिस। इस वक्त पूरी अपनी चौकसी बरता दी ऐ और पूरी तरीके कन्नै अपनी ड्यूटी दे दौरान साढ़ी जम्मू कश्मीर दी पुलिस, जि'यां हर वक्त पूरी दुनिया च, जम्मू कश्मीर दे च ते है गै ऐ, पूरी दुनिया च ओह्दा नांऽ ऐ। ते साढ़ी जम्मू कश्मीर दी पुलिस हर वक्त, हर घड़ी च, हर जगह सभनें थमां अग्गें होंदी ऐ। एह् दिक्खा दे ओ तुस तस्वीरां गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर। जि'यां दिक्खो इस वक्त बड़ा शैल कुदरे देश भक्ति दे गीत लग्गे दे न, कुदरे माता दियां भेटां, कुदरे भोलेनाथ दे भजन, एह् सब तुस दिक्खा करदे ओ। और दिक्खो लोक किन्नी मस्ती च न, अपना इंजॉय करा दे न। और जि'यां कुत्थों कुत्थों आए दे न, अस कोशश करने आं उं'दे कन्नै गल्लबात करने दी। भाई साहब, कहाँ से आए हो आप? हम बेगूसराय, बिहार। बेगूसराय, बिहार। बिहार से? जी। तो यात्रा हो गई है या अभी होनी है? आज रात होनी है। हो गई है? होनी है। तो होनी है। होनी है। अच्छा, सुबह जाएंगे आप? नहीं, 1 बजे रात में निकलना। रात को 1 बजे, वही सुबह हुआ। तो मन में कैसा लग रहा है? एकदम उमंग है। बम भोले का नारा लगाएं। बम भोले। क्या बात है, बहुत बढ़िया। आपकी सफल हो यात्रा, मंगलमय हो। जय बम भोले। जिस तरह से आप खुश खुश आए हैं, इसी तरह खुशी से अपने घर जाएं। जी। जय भोलेनाथ। एह् तस्वीरां जेह्ड़ियां तुसें दिक्खियां गुलिस्तान डोगरी चैनल तो। जेकर कोई होर तस्वीर, होर कोई खबर मिलदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल।